जयबू ना नैहर जा नैहर जा हे मैं भरल समाज में तू हमरा के गाड़ी दे तड़ी तोगला नतिया हरामी कह तड़ी का करिए भी माफ कर दी ना नैहर जा मम्मी की है जा हमार दूसर बियाह हो जाई हमार फूलमतिये से बियाह हो जाई ना ना रजमतिये से हो जाई ना ना कुलारा से हो जाई चल जाए का फिर जबू ना जबू ना जी गोलक मार दे गोलक सेवा कर भी ना बात मन भी ना और बात मन भी ना हां जब दारू पी के आए तो आराम से खिए भी ना हां सास का बात मन भी ना हां चलो उठ ना इधर यार जबी चलो मार दे तो उठ हां जबी ना हां जी ना जबी तो बोरी काम है बोरी उठा नतिया सोचा था कि हम कहीं ना चाहिए ओकर घर में ओकर नौकरानी बन के बानी ओकर माई हमरा पे जब आई छटकी खाना बनैले छटकी ये कर दे हमर जिंदगी खराब हो गइल बा ई घर में तो रह के नरक बन गइल बा ऐसे अच्छा कि हम दूसरे शादी कर ले तो ठीक रही आई नतिया के बेटा ओकरा तो अगर हमर मम्मी के घरे आ गई तो जहर खा के ना मार देनी त कहे अरे दादा केनी गोइला मेहरारू कहां डूब गेले दादा का हम खोजी रे दादा का हो गेल कुछ नहीं के भाई अतर कनियावा कहां भागत मेरा रुआ कनिया मेरा रुआ हां होने जाते रहले खिजिया के रोत गावत दुमन केनी गोइलियो हो का होने जाते रहे रोत रहले गावत रहले एकदम का कहत रहले कुछ और नतिया बतिया को देर कसावा नतिया मारतर ओकर माई ओकर भौजाई सब मिल के मार दुमन केनी गोइलियो बताओ ना हो का होने गले होनिया होनी हां ठीक है भाई जाने बहुत देरी से खोजा तनी पता ना हमसे गलती हो गेल बोके मार देले बनी हम ठीक बात होने मर जाता नहीं अब चल जा नतिया सोचा था कि हम सुंदर है नहीं कि हमरा पे हमेशा चाल लड़का घुरे ई नतिया सोचा था कि हमरा के लड़के ना मिले अरे कहां हो तो करे जाबे अरे मत जा ज्यादा माफ कर हमरा के काहे माफ करी हो देखो मत जाना हम कोनो भगवान नहीं के जे कर रहो कि हम माफ कर देई देखो मत जा तू हमर मेहरारू हो सब कुछ देखो मान जा पति है चियार गौरी बोलत रह तारू पति है त का करी जियते मान जा मेहरारू अरे का छोड़म ज्यादा पति पे तो बाजा करे पिरुआ पड़े मुंह में जी ठीक बा मान जा कुछ हमका ढोला पड़ जा मर जाए महिला पड़ जा देखो मान जा ज्यादा मेहरारू हो अरे देखो नतिया अरे बिछाओ मारो करे ले रे तुम तोर मुंह में आगे दे दे माफ कर देखो हट हमरा के जाए पत्नी हो देखो धर्म पत्नी हम मान जा हम कैसे रहो कैसे जियो तोहरा बिना कैसे रहबे जान देखो ए पार्वती देखो चलो ना देखो चल मान जा पत्नी है धर्म पत्नी प्रिय करना ना ज्यादा सुनो ज्यादा नए नए साड़ी की लहंगा की ना आघा जी अरे नकिया का 12,000 न थुनिया किन दे हार किन दे प्लीज मान जा अरे ठीक बा प्लीज सब कुछ मानत है सब देखो तोर गोड़ हो त भाई तोर तेल हो त देखो ना देखो तोर हाथ है भाई देखो जाए तो कुछ कर लेकिन मान जा घरे चल भाई लोग देखो त आई नहीं देखो त का होई देखो जुग जमाना का कही आ समाज का कही ठीक बाटे कुछ है तोहरा खातिर नहीं भणुआ भातर हम तोहरा खातिर मान जा का ले मान जा अरे मैं कुल हमर पैंटवा कुटवा ले जा तू अपन भैयावा के देबू का दे त मान जा प्लीज मान जा प्लीज मान जा ना मान जा प्लीज मान जा यार पति देखो मान जा देखो ए मेरा अरे हमर मेहरारू ये हमर करेज ये हमर धरती के खून ये हमर नमक के पानी ये हमर सिलवट के हम लोढ़ा मत जा जब घर में मेरे हट हमरा के जाए मान जा प्लीज ये करी बा के ना मानी है ने बस पकड़े लो उठो नहीं हम खराब बानी ना धोकाला हरामी कुत्ता कुल कोई के जातो ना हां माई के का गरियलु ह बाबूजी के का गरियलु ह ना गरियाला अपना दीदी के गरियाला हमारा भौजी के सुंदर सुशील बाड़ू वो करा के गरियाला जातड़ी ना गरियाल हो चियर के रोबो तड़ू हो चियर
उठ ना उठ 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 नहीं देबू हम पिया कर है बदमाश है बस पकड़े आइल बाड़ू बस पकड़े आइल नहीं रहती पल भर में ना तू तो चली गेला तू हां हमारी इज्जत खराब है देखा तो लोग जमाना देखता का कही समाज देखता का कही माने कि तू चल नहीं जेबू ना हम खराब बानी चल जा दूसरा बियाह कर ले है ना हम नहीं हम दूसरा बियाह कर ले है ना हम दूसरा बियाह कर ले दूसरा आ का हो भैया चल दूसरा बियाह कर ले गरियावत या का हम करी बोलो ये करी मां ना मानी डांटा के नहीं बारे केहू ना बचाई केहू बोले बचाई है तू हमारी मैटर में मत आवा थोड़ा हट है जयबू नहीं हर जा मैं भरल समाज में तू हमरा के गाड़ी दे तड़ी तोगला नतिया हरामी कह तड़ी का करिए भी माफ कर दी ना नहीं हर जा मम्मी की है जा हमार दूसर बियाह हो जाई हमार फूलमतिये से बियाह हो जाई ना रजमतिये से हो जाई ना कुलारा से हो जाई चल जाए काफी धीरे जबू ना जी गोलक मार दे गोलक सेवा कर भी ना बात मन भी ना और बात मन भी ना हां जब दारू पी के आए तो आराम से खियाई भी ना हां सास का बात मन भी ना हां चलो उठ ना इधर यार जबी चलो मार दे तेरे उठ हां जबी ना हां जी ना जी तो बोरी काम है बोरी उठा बोरी उठा ना मान के यहीं पर चल कपर चल देख सुन अगर ना भागल रहती ना मन रहती ना तो सोचले रहती कि पति मर गइल बा आज के बाद ठीक ना लेकिन देख सुंदर सुशील तोर माई हमारा से हाथ धरावला बियाह करावला काहे खातिर कि घर में तू कर भी गरीब घर के शान हम जगाऊंगी काहे खातिर तोर माई बाप के लाज बचावे खातिर काहे तू ना तो घर बाबा मुआइया मुझे तनी कुछ ले आई नहीं बरा बनाई जा नगद कबाहट घर को हट गई अब तारा न तू न कहत कि कबाहट हट गइल हैं गोल बटे गोड़ा हमरा त डर लागत कि ओके मारे वाला मत मरबे करी गोला ने आने देखलु हो लेकिन बहुत खिसिया है हम जी एक खाली जिद जवन पकड़ लेना ना एकदम पकड़ ले रह जाना अरे कहां से नती मरछा हो गेल हम जलती कि मरछा में तो सौरी में ओकरा कहत ओठ के मुंह आ देलती दो गालावा के ले आई बे जाय दी ओसन करते पिटाई ना न तो सेला नमक चटा देलती कि ओतरे तरना के मर गइल बेकी ले आई ना जाय हम ना जानी कैसन पगलेट हो मामी हमार कहल का ना सुननी कावन चली अब एगो हम जानी त इतना हमके नहीं याद करनी एगो पतो चल गइल ओके दिन रात ओ करे एकदम गम में भुलाइल रहतन अरे दू जनी रहलु है त ठीक न रहल हवे बोलत बतियावत निकलावत रहल अब निकलावत जाई मुर्गा ले आई तनी सर्दी जुकाम भइल कुल से हारेली त मुर्गे पर जाली त मछरिए ले आई पनीर ले कुछ और ले चल काहे जय हर यात्रा रिया काहे जबी रे आय जय भी ठीक है हम के मुआइया फेरी अब मार भला सुन ने बैठ हे बैठ बताओ तनी बैठ का बोल एके रखबे कि ना रखबे हम के एके के जवाब गने रखी गरियावा तब बिया तोरो के काहे मरद मेरन में झगड़ा होला त का मारपीट ना होला सही बात मानो बहुत सेवा करे में मम्मी जी अरे तो हम तू सेवा कर मुआइया दे तो रखे कहा कुछ कहत नहीं रे वो तो हमरा के माफ कर तनी सुन हम बताओ तनी हम काम आप करी बच्चे तू मर्द मेरा समझ जा बर्दाश्त करे के दू बात तू सीख ना सिकिया तब ना तब भैया के फोन लगा देने भैया मारला हम याद तोहरा के अरे मैंने शांत हो जाए ना जी और चियार के गाड़ी देत रहले चियार के गाड़ी देत रहले हां सुन का चियार बुझे चियार गाड़ी दे मुआ ये देव तोहरा के हो तो गइल का हो गइल हो ढंग से घर में रह आ क्यों ना बात होता तो हमरा से कहो त गोला गोड़ लागत तनी एकरे गोड़ लगा ये खखुआइल बा गोड़ लागला खाती राय दो खकुआई ले की तू अपन गोड़ लगावा आ देह मसिया हो ना तो इनके ही करे पहले सकरवा गया सब कम भौजी है माई है हमार माई तोर सास भी है ऐसा करवा माई के सेवा कर भी ना हर बात मन भी ना
भौजी का हर बात मान में ना देख सुन जानी हो गई छोड़ जाए सुबेरे खाना ऊ बने तो साझ कर तू बनेबी ठीक है दोनों टाइम मम्मी खाना बनाई दीदी के बनाई दोनों टाइम हां जी बनेबू ना हां जी आज के बाद देख ले माई का कह दिया तू सौर से रोज और कहते तो उनको अरे तोरा से ना कही तो के करा से कही चल जो घर में जो घर में जो तो चप्पल वास तो रखे मोली गांव के हां आपस माई में तू खा दे न- छोड़ा यो जा कहो जो समाज में उल्टा सीधा गाड़ी भौजी का कही बोरा में कपड़ा कहते नहीं कि कार्य बाबू का करता हमारे पे गलती निकालत रहा और रामचंद्र रहला ऊ बोलत रहला उल्टा सीधा दुनिया में बात लेके ना चलल जाला का समझ ना चला तो बोली तो फेंकल जा ना जाय सीख गइल ना बस अब जाय काम खत्म उनके मुंह आदल रहती माई ठीक ना करो में गलती बाटे हां गलती बा का तू हमरे मुंह पे ना कहवे का? कि तू निक ना लागेली तेरा मतलब मेहर रखले बड़े कहीं न तेरा दाढ़ी में पास गइल बा दूधू गोरे उम्र घटल जाता मुंहे वाला बानी मर जा दो हाँ, गला छुटकारा हो ठीक है रही जा समझा दियो का ठीक ना जाए अब खाना ना अच्छा खाए कि कुछ बजते गलती रहो। करी बताइए हमरा के ठीक ना घर में लेके जाके जो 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 जाके बारी घूम तोर दिमाग फ्रेश हो जो दिमाग फरे तो के का करे हम दादा करबा का यो बेटा का दिमाग में आ जाई कब पता ना चलेला कि पता ना होशियार हम कि पागल हम कुछ बुझाइबे ना करेला एगो ना वो कम पगल ना में गिनती हियो आवेला ना होशियार में ले वो जाई कम ना हियो हेलो एगो जोड़े ओकर साड़ी दे दला है ले जा यहाँ पे दे दे इतना खीस बना के रख देती है ना कि दिमाग में अच्छा जल ले ले जाता है। सब के ओकर नकिए पक्षी से रहत ताटे एगो हम ही त निमन बानी तू कम ना हो खबी तोर तन तोर मारता एथु बा तब न तनी एथु टाइट बाड़ी आई दोगरा त शुरुए से मन बिगाड़ के रखले रहल हन अब बाउर लागत ताटे चली समझा दी कह दी अब फिर याद होके तेंगा ने करी ला त खाई के होई त